बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, उम्मीद है आप सब लोग खैरियत से होंगे। आपको पता है कि वबा का दौर दौरा है और हर तरफ परेशानी है। लोग कहते हैं पहले तो हमें ये मुझे वबा लग ना जाए, और अगर लग गई तो फिर हमारा इलाज कौन करेगा, हमारा इलाज कैसे होगा। आज की इस वीडियो में मैं आपको दो अहम चीज़ें बताऊँगा। एक तो ये कि अगर खुदा न खास्ता ये बीमारी हो जाती है तो इसकी जो डेथ रेशो है क्या होगी, कितने लोग मर जाते हैं इस वबा का शिकार होने के बाद, और इस पर क्या रिसर्च हो चुकी है। दूसरी चीज़ मैं आपको बताऊंगा कि जब आपको ये वबा होती है तो मरीज़ की तबीयत जब तशवीशनाक होती है, तो जब तशवीशनाक होने के बाद जो सूरत हाल होती है, जो ज़िंदगी और मौत का फ़र्क जो चीज़ डालती है वो है वेंटिलेटर। इसकी तफसील में आगे जाके आपको बताऊंगा। उससे पहले मैं आपको बता दूं कि तहकीककारों का ख्याल है कि ये जो वबा है इसका शिकार होने वाले 1000 मरीज़ में से मरने वालों की तादाद 5 से 40 के दरमियान होती है। लेकिन ज़्यादा दुरुस्त अंदाज़ा ये है कि इसकी ये जो तादाद है 1000 लोगों में तकरीबन 9 अफराद जो है ना अपने जान की बाजी हार देते हैं, जो कि तकरीबन 1% है। मज़ीद तफसीलात से पहले प्लीज़ आप इस चैनल को सब्सक्राइब कर लें, बेल आइकन को प्रेस कर दें, और अगर आपको वीडियो पसंद आया तो इसको शेयर ज़रूर कीजिएगा। डिफरेंट ममालिक में इसकी डिफरेंट रेशो है। जिस तरह इटली है, इटली के अंदर हो मसला ये रहा है कि इटली के अंदर लोगों की जो उम्र है माशाल्लाह, उनका हेल्थ सिस्टम बेस्ट हेल्थ सिस्टम था, दुनिया की 8वीं बड़ी वो इकॉनमी है, तो वहाँ पे लोगों की उम्र 95 साल, 85 साल, 90 साल। अब हुआ ये कि वबा इतनी तेज़ी के साथ फैली कि वहाँ पे बेतहाशा लोग जो है ना एकदम से 60 हज़ार मरीज़ एकदम से जो है ना मुल्क के अंदर आ गया। और मुल्क में आने के बाद ये मशीन जिसका मैंने आपको जिक्र किया, जिसकी तफसील मैं आपको बताऊँगा, ये उनके पास कम है वेंटिलेटर। अब होता ये है कि पेशेंट 3 पेशेंट होते हैं वहाँ पे। 60 साल से जो बड़ी उम्र का जो मरीज़ है उसको वेंटिलेटर हुकूमत नहीं दे रही। वो कह रही है ठीक है, अब वो जा रहे हैं तो जाएं, क्योंकि जो 60 साल से कम उम्र के लोग हैं उन्होंने ये प्रायोरिटी और एक SOP बना दी है, ये उन्हीं को मिलेगा, उससे बड़ी उम्र के लोगों को नहीं मिलेगा, क्योंकि उनके पास उनकी कमी है। और जब आप पाकिस्तान की तादाद सुनेंगे तो आपके होश उड़ जाएंगे। बरतानिया के वज़ीर सेहत के मुताबिक जितने भी अफराद जो है ना अपनी जान दी है, उनकी जो शरह है वो 2% है या इससे भी कम है। लेकिन इसका दारोमदार बहुत से दूसरे अनासिर पर है, जिसमें मरीज़ की उम्र, इसकी सेहत और इसको दस्तयाब सेहत की सहूलियात की जो शामिल है। जैसे मैंने आपको इटली के बारे में बताया, कुछ लोगों का इस वबा का शिकार होने के बाद मरने का ज़्यादा इम्कान हो सकता है, मसलन उम्र रसीदा अफराद वगैरह, या जो लोग सेहतमंद अफराद नहीं हैं और जिनकी सेहत में पहले प्रॉब्लम चल रही है, किसी किडनी का इशू है या शुगर का है, हाइपरटेंशन का, या किसी और इस तरह की चीज़ों का मसला है। चीन में 44,000 मरीज़ों पर किए जाने वाले अब तक के सबसे बड़े सर्वे में उम्र रसीदा अफराद में मौत की शरह दरमियानी उम्र के लोगों के मुकाबले में 10 गुना ज़्यादा थी। अमवात की शरह 30 साल से कम उम्र अफराद में सबसे कम थी। 30 साल से कम उम्र 4500 मरीज़ों में से सिर्फ 8 अफराद की मौत वाक़ हुई। ज़ेबातीस यानी शुगर, बुलंद फशार खून और अमराज दिल में मुब्तला अफराद में मरने वालों की शरह आम लोगों के मुकाबले में 5 गुना ज़्यादा पाई गई। औरतों के मुकाबले में मर्दों में वबा से जहाँ बहाक होने वालों की शरह निस्बतन ज़्यादा थी। और एक अहम सवाल और पैदा होता है कि कौन और किस इलाके के लोगों को ज़्यादा ख़तरा है। चीन में 80 बरस से ज़्यादा उम्र के लोगों में ख़तरे की नोयत इसी उम्र के यूरोप और अफ्रीका में बसने वाले लोगों से मुख्तलिफ होगी। आपके मर्ज़ की शिद्दत और इसके ठीक होने का इन्हिसार इस बात पर भी है कि आपको किस तरह का इलाज मुयस्सर आता है। अगर वबा बहुत संगीन हो जाए तो हस्पतालों में मरीज़ों का रश हो जाएगा, जिसकी वजह से वहाँ पर मौजूद इंतहाई निगहदाश्त के जो वार्ड और वेंटिलेटर्स कम पड़ जाते हैं। ये वेंटिलेटर्स क्या है, ये पाकिस्तान में कितने हैं और पंजाब समेत दीगर इलाकों में कितनी तादाद में मौजूद हैं। तफसील से पहले मैं आपको एक बात बता दूं कि आज ही NDMA के चेयरमैन ने कहा है कि पाकिस्तान में 2200 वेंटिलेटर हैं। 2200 वेंटिलेटर में से अगर ज़रूरत पड़ी तो आधे भी इस्तेमाल नहीं होंगे। आधे से ज़्यादा वेंटिलेटर ख़राब हैं। जब मौजूदा वबा का मरीज़ सीरियस होता है तो इसका सांस रुकना शुरू हो जाता है, और इसकी ज़िंदगी और मौत में, जैसा कि मैंने आपको पहले बताया, एक मशीन वाज़िया फ़र्क डालती है, वो है वेंटिलेटर, जो कि पाकिस्तान इस वक्त 4,500 वेंटिलेटर जो है ना ख़रीदना चाह रहा है, लेकिन उसको कोई देने के लिए तैयार नहीं है। अमेरिका के पास 2.25 लाख, मैंने जो रिसर्च की, 1,72,000 वेंटिलेटर हैं,
لیکن وہ پھر بھی شدید پریشان ہے کہ صورتحال سنگین ہو گئی۔ تو کیا کیا جائے گا؟ وہاں پر جو تعداد ہے پیشنٹس کی وہ 50,000 سے زیادہ تو ہو چکی ہے۔ اٹلی میں اس وقت 4,000 وینٹیلیٹر حاصل کرنے کی وہ کوشش کر رہا ہے، لیکن اس 400 دستیاب ہیں۔ اس وقت مارکیٹ میں یہ مشین بنانے والی کمپنیاں نہ صرف نئے ملازم رکھ رہی ہیں بلکہ پرانے ملازمین کو بھی انہوں نے فیکٹریوں میں منتقل کر دیا ہے کہ آپ اس کو دن رات بنائیں، لیکن پھر بھی وہ دنیا کی ڈیمانڈ پوری کرنے کے قابل نہیں ہو پا رہے۔ مگر پاکستان کے پاس کتنے وینٹیلیٹر ہیں یہ آپ سن کر حیران رہ جائیں گے۔ ایک آپ کو تعداد بتائیے NDMA نے، اور ایک اور سرکاری میں آپ کو اعداد و شمار بتا رہا ہوں کہ وبا سے متاثرہ ہونے والے زیادہ تر افراد کے بارے میں کہا جا رہا ہے کہ بغیر کسی پیچیدگی کے ان کی صحت بحال ہو جاتی ہے، ٹھیک ہے جی، تاہم متاثرہ افراد کی ایک مخصوص شرح میں طبی پیچیدگیاں پیدا ہوتی ہیں۔ ابھی تک سامنے آنے والے مشاہدے کے مطابق ان میں سے وہ افراد زیادہ شامل ہیں جو 60 سال سے زیادہ عمر کے ہیں یا وہ جن میں پہلے سے کوئی نہ کوئی مرض شامل ہوتا ہے، اور اس صورت میں ان متاثرہ افراد کو طبی امداد کی ضرورت پڑتی ہے، ان کو وینٹیلیٹر پہ لے کے جانا پڑتا ہے۔ اور موجودہ وبا کے بارے میں تاحال زیادہ معلومات میسر نہیں ہیں، تاہم اس کی ایسی علامات جن کو خطرناک قرار دیا جا رہا ہے، ان میں سانس کی روانی میں تعطل کی شکایت اور نظام تنفس میں انفیکشن شامل ہے۔ مگر کیا ایسے تمام افراد کو وینٹیلیٹر یا مصنوعی نظام تنفس کی بھی ضرورت ہوگی؟ اور کیا وبا کی صورتحال میں پاکستان خصوصاً صوبہ پنجاب میں یہ موضوع تعداد میں دستیاب ہیں بھی یا نہیں؟ لاہور کی یونیورسٹی آف ہیلتھ سائنسز کے وائس چانسلر پروفیسر ڈاکٹر جاوید اکرم کے مطابق کوئی بھی شخص جس میں بیماری شدت اختیار کر جائے اور مریض سانس ہی نہ لے تو اسے وینٹیلیٹر پر ڈالنے کی ضرورت پڑتی ہے۔ موجودہ وبا کے مریض میں یہ صورتحال پیدا ہو سکتی ہے، لیکن وینٹیلیٹر پہلے ہی پاکستان میں ضرورت سے انتہائی کم تعداد میں میسر ہیں، اور وینٹیلیٹر پاکستان میں مقامی طور پر تیار نہیں ہوتے اور درآمد کرنے پڑتے ہیں، اس لیے یہ بہت مہنگے ہیں۔ عام حالات میں کسی بھی ہسپتال میں ضرورت کے مطابق وینٹیلیٹر کے استعمال کو ڈھالا جا سکتا ہے، لیکن موجودہ وبا کے ممکنہ پھیلاؤ کا خدشہ ایک غیر معمولی صورتحال ہے۔ وائس چانسلر نے مزید انہوں نے کہا، ڈاکٹر جاوید اکرم نے، کہ فی الوقت تو صورتحال زیادہ خراب نہیں ہے، مگر اس میں زیادہ سنگینی کے تمام تر امکانات موجود ہیں۔ اب سوال یہ پیدا ہوتا ہے کہ متاثرہ افراد کو وینٹیلیٹر کی ضرورت کب پڑے گی؟ کہ اگر مریض کی حالت میں بہتری نہ آئی اور وہ 3rd سٹیج پہ چلا گیا اور اس کی نبض کی رفتار 100 سے زیادہ ہوگی، بلڈ پریشر 100 سے کم ہے، یا اندرونی اعضاء کے غیر فعال ہونے کا خطرہ ہے، تو اسے وینٹیلیٹر سپورٹ پر لگایا جائے گا۔ یہ پاکستان کے اندر ایک SOP بنائی گئی ہے، اور وینٹیلیٹر بنیادی طور پر ایک ایسی مشین ہے جسے مصنوعی نظام تنفس کہا جا سکتا ہے۔ یہ انسان کے پھیپھڑوں میں آکسیجن داخل کرتا ہے اور جسم سے کاربن ڈائی آکسائڈ کا اخراج کرتا ہے۔ یہ بذات خود کسی بیماری کا علاج نہیں بلکہ کسی علاج کے دوران اس وقت استعمال کیا جاتا ہے جب مریض کو سانس لینے میں دشواری ہو یا خود سے سانس ہی نہ لے پائے۔ ان میں نمونیا بھی شامل ہے اور اس میں دوسری بیماریاں بھی شامل ہیں۔ وینٹیلیٹر کا مقصد یہ ہوتا ہے کہ مریض کو اس وقت تک سانس کی فراہمی ممکن بنائی جائے جب تک وہ اس کو لاحق مریض سے باہر نہ لے آئے۔ مسئلہ بیسیکلی ہوتا یہ ہے کہ یہ 22 دنوں کی بیماری ہے، یہ موجودہ وبا، یہ اس کے اندر 18 دن کے اندر جس کی ڈیتھ ہونی ہوتی ہے، جو ایوریج ریٹ ہے 18 دن کے اندر جو ہے نا اس کی ڈیتھ ہو جاتی ہے۔ تو وہ جو کرٹیکل ٹائم ہوتا ہے 3 سے 4 دن کا، وہ گزارنا ہوتا ہے۔ اس کے بعد 22ویں 23ویں 24ویں 25ویں دن کے بعد وہ وینٹیلیٹر سے اس کو میرے خیال سے اس کو ضرورت نہیں پڑتی۔ میں نے اس کے اوپر مزید ریسرچ کی ضرورت ہے، لیکن جو ریسرچ اس سے پہلے میں پڑھ چکا ہوں وہ یہ ہے کہ 22 دن تک یہ جو ہے نا شخص جو ہے نا اس وبا کو، اس وائرس کو جو ہے نا ڈیفیٹ، اس کو شکست دینے کے میں کامیاب ہو جاتا ہے، اور اس کی اپنی باڈی جو ہے نا اینٹی باڈی جو ہے ایسی ڈیولپ کر لیتی ہے، ایک ویکسین کہیں یا اللہ تعالیٰ کا یہ ایک نظام ہے کہ وہ باڈی اس کو شکست دے دیتی ہے۔ ایک عام سا وینٹیلیٹر 10 سے 15 لاکھ روپے میں آتا ہے، جبکہ ایک ٹوٹلی اکوپڈ جو ہے نا وہ تقریباً اس وقت $50,000 یعنی کہ 75 لاکھ کے قریب آ رہا ہے۔ اس کے علاوہ دوسری چیزیں بھی اس کے اندر شامل ہوتی ہیں۔ وبا کے ممکنہ پھیلاؤ کو روکنے کے لیے حکومت پنجاب نے صوبے کے تمام اضلاع کے اندر مختلف ہسپتالوں میں وبا کے ہائی ڈپینڈنسی یونٹ قائم کیے ہیں، جن میں آئسولیشن سینٹر بنائے گئے ہیں۔ محکمہ پرائمری اینڈ سیکنڈری ہیلتھ پنجاب کے وبا کے حوالے سے کی جانے والی تیاریوں پر مشتمل کتابچے میں دیے گئے حالیہ اعداد و شمار کے مطابق لاہور کے سروسز ہسپتال میں قائم آئسولیشن سینٹر کے پاس 6 سے 8 وینٹیلیٹر موجود ہیں۔ سب سے زیادہ گجرات کے عزیز بھٹی شہید ٹیچنگ ہسپتال میں 15 وینٹیلیٹر موجود ہیں۔
बहावलपुर में, बहावलपुर की पूरी रियासत है, वहाँ पर 7 वेंटिलेटर मौजूद हैं। रावलपिंडी में 6 से 8, उकाड़ा में 8, मियांवाली में 5, रहीमिया खान में 6, जबकि ज़्यादातर जगहों पर 1 या 2 वेंटिलेटर मौजूद हैं। रिपोर्ट के मुताबिक भक्कर, झंग, कसूर और लोग अस्पतालों में जो कायम हाई डिपेंडेंसी यूनिट में हैं उनमें एक भी वेंटिलेटर मौजूद नहीं है। आप अंदाज़ा लगा सकते हैं वहाँ पर अगर मरीज़ की तबीयत ख़राब हो गई तो वेंटिलेटर कहाँ से आएगा। यहाँ तो मिल ही नहीं रहे। यहाँ पे एनडीएमए के जो चेयरमैन उन्होंने कहा है कि हम 4,500 लेना चाहते हैं, लेकिन भाई सारे के सारे बुक कर लिए हैं, यूरोप ने कर लिए हैं, खलीजी ममालिक ने कर लिए हैं। तो आप उस वक़्त कहाँ थे जब आपको पता चल गया था बहुत पहले ही कि चाइना से सबसे पहले हमारा हमसाया मुल्क है, हमारे पास आनी है सबसे पहले, लेकिन हम हाथ पे हाथ रख के बैठे रहे। अब देखते हैं, अल्लाह ताला ही बचा सकता है हमें, वरना हुकूमत ने तो कोई कसर नहीं छोड़ी इस हवाले से। अब पैसे दिए जा रहे हैं, अब फंड जारी किए जा रहे हैं, अब सब कुछ हो रहा है। कम से कम चलें, आपने मुल्क को लॉकडाउन नहीं करना था, कम से कम आप ये इक्विपमेंट्स तो करते। आपने इक्विपमेंट्स लेने के बजाय जो थोड़ा बहुत सामान पाकिस्तान के अंदर मौजूद था वो सारी आपने जो है ना जारी कर करके उनके परमिट और आपने वो भी बाहर भिजवा दिया। और अब हमारे पास ना मास्क है पहनने के लिए और ना जान बचाने के लिए वेंटिलेटर। लेकिन यकीनन अल्लाह ताला हमारे साथ है, अल्लाह ताला हमारी मदद करेगा। अगर आपको हमारी वीडियो अच्छी लगी तो प्लीज़ आप हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिएगा, बेल आइकन को प्रेस कीजिएगा। अपने दोस्तों जो कारोबार हमसायों का खास ख्याल रखिएगा। आइंदा तक के लिए इजाज़त दीजिए। अल्लाह हाफिज़।